जय धर्मेस। एन चितरंजन उराँव। सेवाड़ी पद्दा नू इन्ना नम्है सरना समाज नू नाम रआलदत तो सरना धरम गही बारे नू नमा गे इन्ना प्रचार प्रसार नन्ना की जरूरत रई, ताकि आलर गही मइय्याँ अपना धर्म के प्रति सोच और विचार कुन्दुरना चाही। इन्ना नाम काम गा उल्ला माखा नन्दत, लेकिन धर्म की काम मा नन्दत, से चलते अइसन लग्गी कि नम्है हुरमी रहते हुए भी नम्है बरकत मल मनी और चाला आयो नमन संगे मल चिआ लगी रई, अन्ने लेखा लग्गी। तो ई पद्दन ता धरम भाईस रअस, आस ती ई कत्थन, दो कत्थन आस तेंगोस। निंग्है नामे तेंगा पहले। बिगलू उराँव। हाँ साहेब, तेंगा। इन्ना जैसे नम्है सरना धर्म, जो सरना गुट्ठी नू मल कानर गुट्ठी और ई पद्दन तर हूँ मल काला लगनर, अदिक बारे में कुछ बा। हाँ, तो कालना चाहिए। नंगा गे, होरमत गे। होरमत भाई, भाई, होरमत। भाई, बहन, माय, बाप, भाई, भाई, ख़द्द ख़र्रा, जितना भी रअनर, होरमत नन सरना अड्डा ओन जुट मना कानर की। ओन जुट मनर की, उकर बादे अखड़ा नू, मेन अखड़ा हिके। अखड़ा जब तक नीन मा अरबे तब तक नीन समाज गही शिक्षा कभी पोल्लोर। अगर एन बओन के अपन आत्मा गने, एन डंडीन अख़दन, उकर बादे एन हुरमी चीजन अख़ोन, तो ईद मल मनो। मल मनो। अगर मान जब तक अखड़ा मल अरगोय, तब तक अखड़न ता विषय नू एन्दरा ख़ेर लग्गी, चेंगना लग्गी, चाहे इन्द्रिम कत्था रई, डंडी रई, चाहे कोड़ा कोड़ा नू कोनो भी रई, आ चीजन कभी अख़आ पोल्लोय। डुड़ा पोल्लोय। हाँ, और नीन बहरिन तिम नीन बअय कि मला एन रोज मेन्दन डंडीन एन हुरमिन अख़दन, ख़ेला नू अख़दन, और डंडीन भी अख़दन, बेचा अख़दन, लेकिन बेचा की एदा हूँ पोल्लोय। पोल्लोय, हाँ, हाँ। ना डंडीन भी सही सही से निंग्है ख़ेल गने जुटलो, ना डंडी अरगो। लेकिन जब तक अखड़ा नू, जब तक मल अरगोय, और समाज गही साथ नू रहोय, और होरमर गही जोंख़र पेल्लर आयो बाबर गही होरमर गही देन हिके ऊपर वाला और पाले पुरखन ता, तो आ चीजन पोल्लोय होआ, से ले अखड़ा जरूरी काना चाहिए होरमर गही। और जैसे चाला मइय्याँ अगर काला बेद्दालनर पूजा पाठ नन्ना गे, तो अदिक बारे में कुछ बा। चाला। चाला नू। खुला रई, खुला रई। चाला अड्डा नू होरमर अपना एमा खजरार की। एमा खजरार की, किचरी डोडो साफ सुथर, अपना नंग्है लाल पैर रई, अदिन नंग पूरा नंग झपरार की कालोत। धरम बहन गर। हाँ। और नीम साथ चिओर, मतलब, ये तो नीम अगर होरमर साथ चिओर, तो नाम आगे बढ़ा सकदत। तो तो एम भी आगे तरा और मजबूत मनो। मजबूत भी मनो, उकर बादे आगे तरा रास्ता भी एथरो और हर कुछ रास्ता अपने आप खुल आए। खुल आए रहो। तो निंगन बओन साहेब, निंग्है नामे तेंगर की तेंगा, नम्है मइय्याँ अगर कुन, हाँ, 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 तेंगा। तो जो चाला गुट्ठी नू बरओर मइय्याँ अगर गुट्ठी आरिन साथ चिओय मला? हाँ? साथ चिओय मला दिन बा। जोर भैया। काना रई मला होरमर गे इन्ना। काउन जी? हाँ, हाँ, दागे ठीक है। तो दागे फिर एन बढ़िया से दव लेखा, दव लेखा एन और कत्था गुट्ठिन मेनोन तो अक्कुन ओन्टा भजन दागे पाड़ोत और।